जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। रायपुर के तिल्दा विकासखंड के ग्राम अलदा तिल्दा राज म छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज के दू दिवसीय 75वां महाधिवेशन के पहलइया दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल मुख्य अतिथि के रूप म शामिल होइस। ये दौरान उपस्थित अतिथि मन के द्वारा समाज के प्रतिभावान छात्र-छात्रा, उत्कृष्ट कार्य करइया लोगन मन के सम्मान अउ अलग-अलग चार पुस्तिका के विमोचन घलो करे गइस। मुख्य अतिथि के आसंदी ले विशाल जनसमूह ल संबोधित करत मुख्यमंत्री बघेल कहिस के हमर समाज कृषि संस्कृति ले जुड़े हे। पहिली के जमाना म अनाज के कमी रहय, लेकिन आज इहां अनाज के अधिकता हे। अभी तक 92 लाख मीट्रिक टन धान के खरीदी होए हे, जेन ह छत्तीसगढ़ के रिकॉर्ड आय। बोलिए समाज गंगा की। समृद्ध छत्तीसगढ़ बनाना है। अब पुरखा मन के जो सपना है, इसे साकार करे के वक्त आगे। सामाजिक केंद्रीय अधिवेशन